क्लियर आती थी। जय सरना। जय सरना। मेरे आदिवासी परिवार के सभी समाज और धर्म के प्रति विश्वास रखने वाले सभी दोस्तों से, सभी मान्यवरों से, सभी धर्म अगुवाओं से और सभी सरना विश्वास करने वाले तमाम हमारे प्यारे भाइयों एवं बहनों, एक मैं विशेष तरह से एक संदेश देना चाहता हूँ कि आज सरना माँ हर जगह पर झंडे के रूप में प्रकट हो रही है और दर्शन करके समाज के लोग एकत्रित, संगठित और व्यवस्थित हो रहे हैं। साथ-साथ ककड़ो खखरा भी आके हमारे पूर्वजों की बताए हुए मार्ग को दिखा रही है, बता रही है और महसूस करा रही है कि पूर्वजों का मार्ग पर चलिए, आपकी ज़िंदगी में अच्छा और सुख होगा। लेकिन आज मेरे द्वारा जो मंजू उराँव के घर में झंडा गड़ी घर के अंदर ही हुआ था, आज बांस के रूप में नया अंकुरित होके डंडे में भी शक्ति है, इस शक्ति को दर्शा रहा है। हम लोग महसूस कर रहे हैं कि केवल झंडे में ही नहीं, पर जिस झंडे में सरना झंडा डालते हैं और उसमें पूजा, प्रार्थना, विनती, भजन करते हैं, तो डंडे में भी बहुत शक्ति होता है। वही शक्ति को आज माँ दिखा रही है और दिखाई और देखने के लिए आए हुए हैं। आप भी देखने के लिए आइए और हमारे समाज के प्रति एकदम बिल्कुल एकाग्र मन होके सरना के प्रति विश्वास कीजिए, सरना में कदम रखिए। सरना में आप कदम रखेंगे, सरना में विश्वास रखेंगे, तो आपके अंदर में प्रेम, शांति, सुख, समृद्धि सब कुछ मिलेगा। यानी सरना में सब कुछ है। तो हम यहाँ जो आए हुए हैं, उनसे हम थोड़ा बातें करना चाहेंगे कि आप लोग को देख के कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है। अच्छा लग रहा है। अच्छा लग रहा है। आप अपना परिचय दे के बताइए, कहाँ से हैं आप? हम टिगरा से आहे बुचीडारी। देखे आली बतालक मंजू दीदी कि हमर घर में चार गो झंडा गाड़ल है, ओकर बीच में एक ठो निकललक, बांस निकललक। से ले देखे आली सब सच्ची लगे, देखली हमिन, बहुत अच्छा लगलक और सही चीज लगे। और सच में आहे सरना माय सिरा सीता से उपचार होए है। सिरा सीता ककड़ो लत्ता धर्म कंडो हुरमिन ती बरचकी रअन बेटी, बरचकी रअन सही हिके बेटी। हुरमी नीन विश्वास ननोय, जरूर ननोय, होरमर ननोर, होरमर विश्वास ननोर बेटी, सही चीज हिके। अदिन नीन सेवा पूजा हुरमिन ननाय और हुरमिन एदाय, हुरमिन आलरिन तेंगाय नीन, हुरमिन आलर तेंगाय, अमके नीन होरमर आलरिन हुरमिन एकदम बआय कि एंग्है एड़पा नू एन्देर बरचकी रई अदिन, नीन एन्देरा उपचार मंजकी रई अदिन, हुरमिन तेंगाय नीन बेटी, तेंगोन बेटी, होरमारिन तेंगोन एन, एन सोचकी रअन कि तेंगोन होरमारिन, होरमारिन तेंगोन एन, इवंदा बअर की एम अपन वानिन अंत ननोन चेन। नीन तेंगाय? निंगा नामे? एंग्है नामे हिके मंजू बहिन फोन नंजा हने। हने दे एरा बरकी दई बाचा, एन्देर गे मेखदी हने। चाला आयो मेखा ले बाचा हने बरचकन। हाँ, मैं तो नहीं बतावा कि मतलब, सरना झंडा कर बीच में जो बांस का डंडा हो, है ना, ओकर में नया बांस के रूप में उग के आलो है, अंकुरित होय के आलो है। देखला तो नहीं के? हाँ। तो कैसन महसूस लगा था? तो तोहनी के विश्वास लगा था? हाँ। झंडा में शक्ति तो हव से हव, लेकिन डंडा में भी शक्ति है। जय सरना, जय सरना, जय सरना। तो एन चाहोन कि नीन हूँ बाय कि अक्कुन जैसे तेंगाय, ईर की निंगा गे एकासे लग्गा लगी? एंग्है पद्दा हिके सूसा, नामे हिके गही, माख़ा बर एंगन एड़पा पल्ली ने एकता लिया दूसरर गिन, पैरी बारी मंजू फोन नंजा। एंग्है एड़पा नू उरखकी रई एरा बरे। बरचकम, तो चार गो झंडा गड्डका रई, बांस गही, अदी गही भितरे, पुना और अतख़ा लेके उरखकी रई, झंडा गही रूप नू। ख़ने तम्है जिया बहुत खुश लग्गाली और होरमर की बरना की कोशिश भी ननके एरा गे और दव लेखे आगे बढ़ना की रास्ता रई। उमदम बअर की एन जय धरम। मरी मातर गने एड़पा एकता चालई। जय धरम। मंजू हमिन के देखे बोलालो कि हमर घर में सरना माया हो, से आवा हमर घर में देखे, से हमके खुशी लागलो, से हम आहे देखे। जय। देखले कैसन लागत हो तोके? बहुत खुश लागत हो। अच्छा लागत हो। तो नीम तेंगे, निंग्है एन्दर नामे हिको, और एका पद्दा ती बरचकी रअदी, निंगन ईरकी जन, अन्ने बाँस जो बरचकी रअदिन। एन लरंगाव ती बरचकी रएन। इसन तिंगियर ख़ने एरा गे, इसन एन्ने रई बआ की ख़ने मानिम, जियन विश्वास नंजन मानिम एरा कालोन बआ की, एन बरचन, ईरियन तो एंगा गे सचमुच विश्वास लग्गिया, इन्दम बअर की अंतना। नीन बाय। जय धर्म। बहुत बढ़िया लग्गी इसन बरआ कुर, मंजू गे एड़पा नू झंडा बहुत दव ले उरखकी रई और बहुत ही विश्वास लग्गी इसन बरआ कुर एरा कुर। बस जय धर्म। जय धर्म। इन्ना एंगन रमिया दई पुतबारी तंगिया फोन ननर की इन्ना गहने बुची डाड़ी नू बरचकी रई। काले के मला बाचा हन, बाचकन के इन्ना तो पहले दिन होरमे अड्डा नू काला के विश्वास लग्गी से ले, और पूरा विश्वास रई और विश्वास रओ से ले बरचकन एरा तो एरकन के सही सचमुच नू झंडा गही मझी नू नया अंकुरित हन्ने बाँस गही अथरा उरखकी रई और एरर की बहुत खुशी लग्गिया। बस इन्दम बअर की जय धर्म।